बहुत पुरान बात बा। एगो नगर में राजा के घरे बेटा के जन्म भइल, जेकर नाम सिद्धार्थ रखल गयल। सिद्धार्थ के जन्म से उनकर माता पिता बहुत खुश भइले। ई बच्चा के जन्म से 12 साल पहले ऋषि लोगन एगो भविष्यवाणी कइले रहलन। ऋषि लोगन राजा से कहले रहलन कि राउर होखे वाला बेटा संसार में बहुत नाम कमईहन। ई लइका एगो सम्राट बनिहन या महान ऋषि बनिहन। ऋषि लोगन के भविष्यवाणी से सिद्धार्थ के माता पिता बहुत चिंतित रहलन। उनका डर रहे कि कहीं राजा के बेटा तपस्वी ना बन जाए। अगर ऐसन भइल त राजा के राजपाट के संभाली के। ये बात सोच सोच के राजा मने मन बहुत परेशान रहलन। सिद्धार्थ के जन्म से 7 दिन बाद एगो अनहोनी भइल। उनकर माता की मौत हो गई, जेकरा बाद राजकुमार सिद्धार्थ के परवरिश उनकर मौसी गौतमी कई। राजकुमार सिद्धार्थ बचपन से ही कोमल हृदय वाला रहलन। उनकरा अंदर उस सारा बात रहे जे एगो महान ऋषि में होल चाहिए, लेकिन उनकर पिता के ई आदत बिल्कुल पसंद ना रहल। उनकर पिता चाहत रहलन कि उनकर बेटा बड़ होके योद्धा बने, उनकर पहचान एगो महान योद्धा के तौर पे बने। एक खातिर सिद्धार्थ के पिता उनका बड़ा होखे तक कबो महल से बाहर ना निकलने देहलन। राजकुमार सिद्धार्थ तपस्वी ना बन जाए, एक खातिर उनकर पिता बाहर दुनिया से अलग नृत्य करे वाली लड़कियन के बीच रखत रहलन, ताकि वो महल में मिले वाले सुख सुविधा के आदी हो जाए। मतलब कुल मिला के उनकर पिता सिद्धार्थ के आसपास इतना मौज मस्ती के साधन जुटा दिहलन कि उनकर ध्यान कबो तपस्या में ना लगे पाए। एकरा अलावा एक अच्छा योद्धा बनावे खातिर राजकुमार सिद्धार्थ के तीरंदाजी, तलवारबाजी, कुश्ती, तैराकी और दौड़बाजी सिखायल गई। राजा के अपन बेटा के तपस्वी बने के इतना डर रहे कि ऊ राजकुमार सिद्धार्थ के शादी कम उम्र में ही राजकुमार यशोधरा से करा दिहलन। समय बीतत गईल और राजकुमार सिद्धार्थ 21 साल के हो गईले। एक दिन राजकुमार सिद्धार्थ के साथ एक ऐसन अनहोनी घटना भइल जैसे सिद्धार्थ के जिंदगी बदल गई। महल से निकलल सिद्धार्थ अपन नगर में कुछ ऐसन देखलन जेकरा बाद सिद्धार्थ के दिल कबो महल में ना लागल। सिद्धार्थ अपन नगर में एगो वृद्ध, एगो रोगी, एगो साधु और एगो पार्थिव शरीर यानी एगो अर्थी के ले जात देखलन। ई 4 दृश्य देख के सिद्धार्थ समझ गइलन कि सबके जन्म होला और सबके बुढ़ापा आवेला, सबके बीमारी होला और एक दिन सबके मौत हो जाला। सिद्धार्थ जीवन की ई सच्चाई जान के बहुत दुखी भइलन। वो फैसला लेलन कि अब वो जन्म, बुढ़ावा, रोग और मृत्यु के राज जान कर रहिए। ये घटना के बाद राजकुमार सिद्धार्थ अपन धनवान जीवन, राजपाट, पत्नी और पुत्र सब कुछ छोड़ देहलन और जंगल में आकर तपस्या करे लगलन। वो कई सालन तक ऋषियों के प्रवचन सुनलन, तपस्या कैलन, लेकिन उनकर सवाल के जवाब ना मिलल। सिद्धार्थ तपस्या में ऐसन लीन भइलन कि उनका भूख और प्यास के कोनो सुध बुध ना रहल। वो भूखे प्यासे जंगल में तपस्या करते रहलन, जेकरा वजह से वो बहुत दुबर और कमजोर हो गइलन। जे पीपल के पेड़ के नीचे सिद्धार्थ तपस्या करत रहलन, वो वृक्ष के नाम बोधि वृक्ष के नाम देहल गयल। इहे बोधि वृक्ष के नीचे बैठ के सिद्धार्थ वचन लेहलन कि बिना सत्य जाने वो इस पेड़ के नीचे से ना उठिहन। मानल जाला कि इहे उस समय रहल जब पूर्णिमा के दिन सुबह के समय पूर्ण ज्ञान के प्राप्ति भइल। ज्ञान प्राप्त के बाद भगवान बुद्ध अपन ज्ञान की दुनिया भर में पहुँचैलन और लोगन ने भी एकरा के भगवान बुद्ध के उपाधि देहलन। भगवान बुद्ध के भी शाक्य मुनि के रूप में जानल जाला। तबे से आज तक सैकड़ों साल गुजर जाए के बाद भगवान बुद्ध के जन्मदिन के ज्ञानोदय के तौर पे बड़ा धूमधाम से पूरा दुनिया में बुद्ध पूर्णिमा के रूप में मनावल जाला।